चाहे कछु हो जाए, बड़े दिनन में तो मोए भज्जा मोए लुआवे आओ है, हैं? और आज हम बुड़की मनावे ने जाएं अपने घर, चाहे कछु हो जाए, चाहे को आ जाए आज, तो हम बुड़की मनावे जाएं। और जाने और जाने, बस हमें जाउने है तो जाउने है, चाहे को कछु केवे, कछु करे, और कोई से मतलब नहीं है हमें, जाने और जाने। ए, ना। किया है? ना, ना, ना। का नाई, नाई, नाई? हाँ, चल दो। बुड़की मनावे जाने घरे। काय की बुड़की? बुड़की काय की होत? 10 दिन पहले से मनत है, 10 दिन पहले से मनत बुड़की। तो ज्यादा नहीं कर, तोरी बहन नहीं आत है, सो का मोय नहीं जान देते। किसे पछवा लेते ने कि वो बुड़की होते जाने? मोय जाने यानी जाने, मोरी बड़ी बहन तक आ गई है, बा तो आ गई 10 दिन पहले से। तो बा आ गई, अब तो का धरी होते अटकी जोन तो जाने। काय? मैं ना बना नहीं तो हमने ऐसो दो सौ तिल मिली आ जाए, हम काहे के बिल्कुल शांत रहा। जैसे कि हम पे तो दे तो ही ना बनत होए। जाना अपने मन की ना चले हैं, ठीक है? और दद्दा तो जैसे नहीं है, हम पूरी मानत बड़े भैया की कही। जब लो बड़े भैया ना के हैं, जब लो कहूँ नहीं जाना, डग ना मार दे एक ठैया, नहीं धर दे भी गोड़े काट के। लोगरिया के लगे तुम्हारे जैसे बड़े भज्जे जैसे ही तुम। हर त्योहार हो नहीं जान देत हमें। बड़े भैया के लाने कछु बोलो, सबने ऐसो दो चूम के खून के लोथे के लोथे के रहे हैं भाई, सब मंजे है बुड़की। अब तो हमें और नहीं रह रहे तोरे ते। अबे डर खा ले मोए। लड़के जाने होते त्योहार मनावे, इमे धर लो सामान घर को पूरो। भाई इनके गड़िया घुल्लन में इत्तो टाइम लग गो भाई, ओतई बने रहा है, हम घर को काम ना देखिए अपनो, जो और लड़त ना हो बहू से। ले, ऊपर रहो, कह ले, कह ले। बिल्कुल कहूँ नहीं जाने आए। ऐसे कैसे नहीं जाने? मैंने अपने भज्जा को फोन लगा दो तो सो दद्दा आ रहो लुआवे। अच्छा, की से पूछ के लगा दो तेने फोन? काय मोए को की से पूछवे की जरूरत है का? तू दद्दा का करने, हमारा बड़ो भैया तो आ जावे। आ जाए वो, हमें जाने और जा रहे हैं हम बस। अरे हाँ, चले जाए। अरे, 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 बहू राजा का हो गो? बड़े भज्जा। का रे, का हो गो? हैं? मारो ना, कूटो गैर पर देखिए, रो रहे खड़े हो। इते आओ, इते आओ, इते आओ। बहू राजा से अगर तुमने तनकऊ कछु कही, का हो गो? मोए जान नहीं दे रहा, मोए मायके जाने। भाई बहू राजा, देखो मैं तुम्हारा रोबो ही, देखो जात पहले भाई। मार दो और दो चार थपाड़ा। अच्छा, का रे? का? हम, अरे बड़े भैया कछु नहीं बोले, ये बना रही है। तुम पहले चुप हो भाई, बहू राजा। हमने कही बुड़की के दिन हम खुद चले जाए, बड़े भैया हो वाले हैं। जो बता बेटा, तो त्योहार के दिन जा के अच्छी लगत है। 10 दिन पहले से जाने तो बड़े भैया। हैं? जा तना पानी ले आ मोई लाने, जा। बहू राजा, जो आ कही के रो ना तुम, काहे रो रही? मोए जाने मोरे बाप आ गओ लुआवे। अरे तो जाने सो रोने नहीं आओ भाई। वो लोगरिया को लगो जाने ही नहीं दे रहा हो। अरे सोनी का नहीं आओ भाई, तना अच्छे से बतकाव करने आओ, हैं? तुम्हें बिल्कुल तना सीखो कछु, आज भर का सीखो तुमने। लुगाइया अपने आदमी लगाओ नहीं आओ कहूँ। तो जान नहीं दे तो मारा ना लग लगा। अरे तो हम तो इंतजार कर लेती तनक, हैं? गम खाओ तनक। आ जान दो तनक दद्दा, हाँ तुम्हारे सो फिर देखा ही थे, हैं? हाँ। अब चाहे बड़े भैया रोके, चाहे भौजी रोके, हमें जाने तो जाने और हम जाके रहे हैं बस। भाई बहुआ कहते परेशान। का विनोद? अब का? का रे, तो बैठे गो? हैं? तोसे पानी की कही थी मैंने, पानी न ले आओ, हैं? हमें बता दी तुमने हैरानी, खुद हम पीने पानी तुम्हें। अच्छा, जो बता, तो बहुआ त्योहार के दिना काहे मार, हैं? तुम करइया का हो बड़े भैया, ऐसो जाड़ो परो, ऐसो जाड़ो परो, मैं का करूं बताओ? और ना रोटी बनाए हैं कोउआ, भाभी हैं तो भाभी चली गई। भी चली गई? हाँ, और परों चली नहीं गई। अरे यार, तैं मोय बताओ नहीं, अब मैं तो गओ तो उनके कक्का के गड़िया घुल्ला देवावे। जो आ कही, तो ऐसो कहे के भाई चलो जान दे दो चार दिन, हाँ। देखो बड़े भैया, जाड़े में नहीं जान देने, बिल्कुल नहीं। अरे, तो अब भाई अपने मायके ना जे हैं, बताओ, त्योहार आ रहो, बुड़की साल भर को त्योहार है। जौन गर्मिन के त्योहार होवे मना ले है मायके में, हाँ। जाड़े के सबे तई मनने त्योहार, अच्छा। उतने मनने कहूँ नहीं। उनको दद्दा है तो भाई पहुंचाने आ है भाई, का है समझो। ए बेटा, मानो मोरी बात। तुम चाहे जितनो जो कछु करो, हम बिल्कुल नहीं मान सकत। नहीं जाने तो नहीं जाने हुए। अच्छा। और जे है तो हम या बारे है या फिर हम रहे भी। अरे बिल्कुल तुम हो तो बिल्कुल नाकुंगन पे दम कर लो रे मोरी, मोय खा लो। तुम ये करे हो जितनो बिगाड़े हो। मैं अब बिगाड़े हैं। हाँ। आओ, मैं जल्दी गए ले चली जा। हाँ। दिया गड़िया घुल्ला। अरे तो जाने नहीं आओ, बे अपनी रिश्तेदारी में भेजे हैं, जब उन लोगों ने दिया भी सो अपने लोग को आ है। और फुल्कियाँ को बना है ते? अरे तुम बना लीजो। हम पे नहीं बनत है। और बिल्कुल जाड़े परे भैया, जाड़े परे, पिकट जाड़े परे। हाँ। अब नहीं जाने समधी साहब हैं घरे के नहीं हैं। बा बिटिया भई तैयार के नहीं भई, का पता, का बताइए। एक तो जा साइकिल पुरानी पड़ गई यार, का बताइए, का ना बताइए। समधी साहब। हमें बिल्कुल जान नहीं देने बस। हल्ला ना कर, हल्ला ना कर, रिश्तेदार आ गए, समधी साहब, देख तो, देख तो। ये नहीं भैया ने तो। बिल्कुल तक है रात। समधी साहब, लल्ला जू। अरे, राम राम, अरे, पहुंचे दद्दा, राम राम, पाहुने, पाहुने, राम राम पहुंचे, राम राम। मजेदारी? खूब, अपना बताइए। हाँ। मजेदारी, अपना है नहीं? हाँ, मजेदारी, ये तो बढ़िया। चलो, बहुत बढ़िया है बेटा। हाँ। आ जाओ, आ जाओ। बड़े दिन में भाई बताओ तो बहु राजा ने। अच्छा। कि दद्दा आऊं चाहे। हाँ। तो हमने ही आऊं तो कोनो बात नहीं है। अब का है कि जब मान लो जब त्योहार पर गओ, हाँ, हाँ। सामू आओ। हाँ, तो वो तो है। पानी पंगत लोटबे की हर एक चीज की है हैरानी। नहीं, सबकी है। और साल भर को त्योहार है। साल भर को त्योहार, सो हमने की चलो हो आइए। हाँ, हाँ, अच्छी है भाई, भाई, बढ़िया भैया, भाई अपनी। तो, और समधी साहब कहाँ गए? बे तो कुआ पे चले गए पानी लोटबे, हाँ। अच्छा। हाँ, वो हलको है, हम हैं, ते बहू राजा भी है। वो बा हलकी बहू, बड़ी बहू इतई है बा? हाँ, बे तो मायके चली गई। अच्छा, मायके चली गई है। 2-3 दिन पहले। अच्छा, अच्छा। तो यही तो हमने कहा है कि दद्दा है, सोनी के लुबावे हैं आए हुए। जो आ गई बेटू। हाँ। आए तो हते थे, हम लुबावे आई हैं। अच्छा, लुबावे आए? और लुबावे आए। अब देखो दद्दा का है बा, तुम्हारी बड़ी बिटिया है जोन। अच्छा। बा परो चली गई, हैं? अच्छा, अच्छा, परो चली गई है। हाँ, अब घर में अब यही तुम्हारी बिटिया भर अब का है कि देखो घरे है परेशानी रोटी पानी की, और बिटिया ने दो बेर फोन लगा लो। हाँ, हाँ। कि लुबा ले आओ। अच्छा, अच्छा। सो मैंने की मैं लुबा ले आऊं। अरे तो अब ऐसो करो ना, लुबाए की ना कहियो, नहीं तो भाई वो बहू राजा और अब कहती थी हमें जाने हैं भाई, वो लड़का मानत नहीं है। नहीं भाई, देखो ऐसा नहीं होता भाई, देखो मोय लुबा जाने भाई। हैं? हाँ, मैं लुबावे हैं आओ भाई। चलो तो हम देखा ही थे फिर। वो तुम तो मोड़ी है तैयार करवाओ जल्दी। हाँ, हाँ, तो मैं लुबा जाऊँ बस। चलो हम बुलाई थे। हाँ, हाँ, ठीक है, कही थे तना। का बताइए आज जाने कैसे रिश्तेदार है आज, बताओ त्योहार सामू आओ, त्योहार के सामने नहीं मान लो पहुंचा रहे। जाने कैसे रिश्तेदार है, समझ में नहीं आ रहा कछु। हैं? बहू राजा, ओ बहू राजा। हैं दादा? जो आ कही। हाँ। के ना होता, अबे ना जाओ तुम, कहे भाई? हम नहीं माने, हमें जाने और जाने हैं और आज ही जाने हैं। अरे बहू राजा, ता मुँह तो ढांके रहो भाई, पूरी मान मारे यादा बिल्कुल कछु ख्याल नहीं आ तुम्हें। हमें सब कछु की ख्याल है और कहाँ है हमारे पापा? बैठे हैं, आ गए। बैठे हैं और हमें जाने और आज ही जे हैं हम, बात खत्म। अरे सुनो तो तना मोरी बात मानो, काहे लड़का बगरो। बात माने? अरे तो भाई तुम तना मुँह ढाक लो भाई, मोय अच्छो नहीं लगत ऐसे में। ऐसो करो कि तनक वे दद्दा आए हैं तुम्हारे, सो तनक उन्हें पानी ले जाओ, पानी पिवाओ और लुबाए वे भी के कहाँ वे, सो कहियो ठीक है, काम धंधे की है हमें परेशानी। जाने तो जाने और जे हैं हम, बात खत्म है तई। अच्छा मानो ना। हम ना मान सकत आज, हमें जाने और जाने हैं। अरे उ लड़का बगरो है कि ना पहुंचाओ भाई तुम लड़ाई। तो ऊ के मानवे से का हो? बड़ी दीदी कैसी चली गई और हमें जावे मना करन लगी। अरे सो, ऐसो करो, बुड़की हो जान दो, गणेश नन लो, तुम चली जाइयो। हमें अबई जाने और बुड़की बनावे जाने, कह दई सो कह दई। दद्दा हम आओ ऐसे नहीं आओ बैठवे के लाने पानी पीवे, लुआवे आओ और हम लुआ के जे है वो बस। अरे तो भाई देखो रोवो ना भाई। हमें जाने हैं, बात खत्म है। हाँ, हाँ, तुम ऐसो करो, जाता पानी ले आओ, हैं? ले आओ, दद्दा हाँ पानी तो पिवा दो ना। ये भाई तेज बहू है, कही थी पढ़ी लिखी ढूंढी, जतना 12वीं पास है, सो जातो है तेज है, हैं? मोय लगत के समधी लो जाओ तना। आ गए दद्दा। हाँ बिन्नू, आ गए बेटा। अच्छा, पानी ले आई बेटा, हैं? दद्दा, इतने दिन में काहे आए, तुम्हें हमारी खबर नहीं आती का? का बताइए बिन्नू, एक तो काम धंधे में दे, भाई ढलाई अलाई को काम चल रहा हुआ, जो त्योहार सामू आ गओ, हैं? कितने बार मैंने फोन लगवायो छोटू के फोन पे। सो फोन लगाओ, सो भैया लगाओगे फोन, सो उन्हें कहा, मोको पता हुआ है बिल्कुल। वो ठटरी काय को पता है, वो को तो और लगत के आए नहीं। अरे, तब बार गई, वे गाड़ी का यहाँ है, भैया कहा, वे गाड़ी आने नहीं आओ। भैया कहा, उधर मोरी तो कोऊ को पड़ी नहीं है कि लुआवे जाए कि नहीं जाए। चल, बैठ, और लल्ला जू कहाँ गए? बैठ जा। लल्ला जू फिर रहे होंगे नाय माए तो रात। तो उनसे दादा से पूछी थी, का कहते? हमें नहीं है पता, हमें चलने हैं बाबा, हमें चलने हैं, हमें तो नहीं रहने, इतने दिन हो गए, मैं हाँ, ठीक है, तो बेटा, हम, वही तो मैंने कही थी बड़े तुम्हारे दादा से कि हम लुबावे यहाँ आए, सुबह काते पहुंचावे हैं, के नहीं काते? मुँह से तो मना करा तो उनने अपनी नहीं, बड़ी दीदी के लाने तो पहुंचा दओ है और हमारे लाने तई राखबो चाहत। जाने कैसे रिश्तेदार हैं, बताओ, त्योहार के दिन आप जैसे लुआबे आत, भेजो चाहिए, हैं? मोय जाने दद्दा, मैं संगे चलो। ठीक है, सो तुम तैयार हो जाओ। मैं तैयार ही बैठी दद्दा, देख मैंने नई धुतिया भी पहन ली। हाँ, ठीक है बेटा, सो बैग एक में अपने कपड़ा धर लो। बैग तक मैंने तैयार करके रख लओ। चलो ठीक है, सो अपने दादा से, उन्हों दादा हाँ बुला जाओ हों, कहियो के ऐसो दद्दा आए हों, कहियो हम जाने हैं। हाँ दद्दा। पावने, बड़े पावने, तने आओ तो बेटा। का दद्दा? जो आ कही के अब बिन्नू हाँ हम लुआबे आए, सो माँ तैयार करवाओ जल्दी, सो हम लुआ जाइए। हाँ, हाँ, सो ऊ तो है ही है, लेकिन अब का है दद्दा? हाँ। परेशानी तो ज्यादा पड़ गई। अब मैंने पहले ही बताओ तो तना बहुराज हाँ समझा देते के बनी रहा, मैं भाई गणेश नाना पहुंचा देहों। अब बा बिटिया का के हाँ जाने जाने हैं, बिन्नू कह रहे कि जाने हैं। रुक जा बहुराजा। दद्दा मोय जाने, मैंने कह दई बस मोय संगे चल ले। अच्छा। मोय जाने तो जाने दादा। मान जाओ बहुराजा। मैं ना मानूं। दादा मैंने कह दई मोय जाने तो जाने, बस मोरो बाप आओ लुआबे, मैं का जेऊं ना। बहुराजा तुम्हें बिल्कुल कछु नहीं दिखात, हैं? का जो घर नोई का, हैं? यही घर में जीवन कटने तुम्हारो। भाई, अब परेशानी आ गई तनक भाई, ना जाओ भाई, गम खा जाओ भाई। अब रोटी पानी को बना है, मैं बना हूँ का? का मोय काम के लाने रखो है, दीदी को बुला ली, इतने दिना तो हो गए उन्हें, 3 दिना गए, 2 दिना मोय हो आन दे मायके। अरे तो बुड़की तो हो जान दो। तो बुड़की बनाबी तो मैं जा रही हूँ। अच्छा। देखो बड़े पावने। हाँ। भाई मैं लुआबे है, अब तो भाई मोय लुआ के जाने, बिटिया। हाओ, हाओ, सो हम कौन भाई अब ऐसो कहते काम धंधे की यह दद्दा परेशानी। अब काम धंधे की तो देखो बेटा का है, सबई जगह है बा, ओते भी ऐसी परेशानी यहाँ है। हाओ। सो दो तीन चार दिन मान लो जो त्योहार भाव जा, सो फेर खूब वहाँ सो लुआ ले आए। अरे उ लड़का नोई मानत भाई, हम तो अपने हाथन ठोक खाइए। सो उ लड़का हाँ बुला दो, सो मैं है सो समझा देतू है। हाँ, सो कहाँ है लड़का? भाई मैं सो लो समझा दो, जाओ। हाँ, तो मैं जा देखो। आओ। बहुराजा। ऐसो करो भाई के तुम तना मोई बात मान लो भाई। देखो अब तुम्हारे दादा भूखे बैठे रहे, खुद रोटी बना, हैं? हमें नहीं है पता दादा, हमें जाने यानी जाने बस। हैं? अब जो देखो उ लड़का है, पतो का का तुम उसे क्या कहते हैं, अगर पहुंचाओ तो मैं फांसी लगा के मार देहूं। और नहीं पहुंचाओ तो मैं फांसी लगा के मर जेहूं। और पहले कोरी कागज पे तुम्हारा नाम लिख जेहूं। अरे, अरे, बहुराजा जो नी करने भाई, पहुंचा दे हम, जो नी करने कछु, ठीक है? भाई, कैसी बात कर रही तुम, हैं? मरबा मुरबी नहीं करने, मैं समझाऊं तू लड़का हाँ, गए हैं दद्दा, हैं? तना गम खाओ तना, का बताइए, का ना बताइए। मैं जाने और आज मैं जाके रहूं, चाहे कछु हो जाए दद्दा के संगे। बहुत है दद्दा जाड़ो। हाँ भैया, बहुत जाड़ो तो है। अरे हम कहा उन्ना बहू ने पूरे जरकन अरकन धो डाई, जो हम बहुत बेकट है 2 दिन से, हम तो कही 1000 ना लग जाए तो आफत हो जाए। हाँ बेटा, ऐसो कछु ओ भैया, बुड़की की मची हो, बुड़की सपरने है, मैं तो 12 दिन से नहीं सपरो। हाँ, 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 हाँ। तुमने भी तो नहीं सपरो, मोला बसा दो तुमने। हाँ, हाँ, मैंने नहीं सपरो। दादाजी राम राम। भैया साहब। अरे। पावने साहब राम राम। राम राम, राम राम, राम। बैठो, बैठो। जो कही कैसे आए? बेटू हम बताइए पावने। हाँ। हम बैठे हैं, कौन देर बैठे रहे घरे। हाँ, सो का होगो? सो बड़े पावने तो मिल गए थे। हाँ, तो अब रोटी वोटी खाओ, बढ़िया रहो, सो का हम है? बिन्नू के लुआबे हाँ आए। का? बिन्नू के लुआबे आए हम। का? जो नहीं होने वो सब हो जे है। देखो बेटू, ऐसो नहीं यार बेटा, यार लल्ला जी का है लुआबे आए तो मान लो, त्योहार को टेम आओ। तो रोटी हम और बनावे, हम पे भी खिलाने ब्याह करो फिर हमने। जो लो तुम्हारी भी बड़ी भौजाई आई जाती, बे बिन्नू आई जाती बड़ी। बेई होते आ जे हूँ, बेई होते चली गई, उन्हें नहीं आने हैं। हैं। आओ, ना परेशान हो तुम। तब भाई देखो लल्ला जी, हम लुआबे आए भाई, हम तो लुआ के जाए भाई। तुम दद्दा देखो, हमसे देखो बहुत बड़े हो, हैं। और ऐसी तुम देखो रक्षाबंधन कम से 6 दिन पहले आ गए थे, हमने कछु नहीं कही। अब जाड़े मचे हैं जे। सो कहो कि जाड़े मचे, सो हम लुआ, मान लो त्योहार ने कहा जाए, सो फिर लुआ ले आइयो खूब। तुम्हारे लो त्योहार मनाए आउती, बीमार हो के ते आउती, हम दवाई करवा। देखो, देखो, कैसे लगे मोरे बाप से, शर्म तक नहीं लगत आए। साल भर को त्योहार आ, हैं, लड़का मोड़ी जात नहीं जा, अपने मान लो माई मायके नहीं जाती का। तो दवाई नहीं करवाऊ तो फिर? दवाई, वो दवाई करवाई नहीं जा, कहा है तुम करवाऊ तो अबे लो। अच्छा, तुम करवा ले, तो अबे रक्षाबंधन में बीमार आ गई थी, तो ऐसे तल, देखो, हम दिखाऊ तो रहे। देखो लल्ला जू भाई, ज्यादा मान लो कानून में बताओ, और बिटिया तुम कछु करो तो बे नहीं जा रही हैं। देख तो देख, जान नहीं देने आए, पर आज तो मैं जाके ही रहे हूँ। जा, मैं तो जाके रहे हूँ। बड़े पावने, तने आओ तो इते। अरे का, जो नहीं आओ दद्दा, का है? अरे तुम आओ तो इते तो आओ तना। अरे का होगा, का? का होगो, हैं? जो बताओ तुमने, जो वैसे कहो अपने भैया हाँ, लौरे भैया हाँ, हैं? का होगो? इतनी ऊट पटांग बात का करे थे, हम का बताइए? का रे, का कहतो है? कछु नहीं कही, देखो बड़े दाऊ, कछु नहीं कही। मैं सारे ऐसे देऊँ के उधार यहाँ दो ही गाल, ठीक है? भाई देखो बड़े पावने, हाँ। हम तो लुबावे हैं यार मोड़िया और लुबा के जैबी। अरे तुम इतने कहे उतावले हो गए लुबावे पे, इतने समझदार आदमी तुम है। बताओ, हाँ? मान लो इतनी मान लो गुस्सा हो जे। तो बड़े भैया बहू नहीं जाए तुम्हारी। का कही रे? का कही रे? नहीं जा रही बहू। बिल्कुल तो शरम है रे तना मना। लो देख लो। तो पहुँचाओ फिर, कैसे पहुँचाओ तुम? शरम है तो कछु के नहीं, हैं? क्या बिल्कुल शरम बेच खाई? ऐसो करो दद्दा, हाँ। कि तना तुम गम खा जाओ भाई, तुम सियाने हो, मैं तुम्हारे हाथ जोड़े। तो मैं तो पावने गम ही खा, का मैंने कछु कही नहीं है ऊट पटांग। तुम ना लुबा जाओ। हाँ, हम वो लुबा जाना भाई, मैं तो लुबा के जाऊँ भाई। अब मैं का कर लो, तुम वो खा लो, ऐसो करो दो ही जने, मैं का करूँ? मोड़ी लुबा के जाऊँ ई बात के ऊपर। जे बड़े भैया हर देर ऐसो करत, एक देर को नहीं उनको हर देर ऐसे ही करत। अरे बात जो नहीं है भैया, हरो भाई तुम लुबा जाओ, ऊ घर अपनो आ, जो घर अपनो आ, दद्दा तुम समझदार हो। जो बताओ यार दद्दा, टाइम पे कोऊ नहीं आउत के मान लो लुबावे के लाने। हाँ भाई, बाप मताई आउत ही है कि नहीं आउत? हाँ, अब जब त्योहार को ओते बक्के सब जाओ सो 3 दिना में पहुंचाओ, पैरा पावने। जैसे होते हमारे घर खाए ना बचो हो कछु। अरे तब पैरा का घर ही तो बा तुम्हारा। ए दद्दा, भीतर यहाँ चलो। आओ, चलो। जो धंगानो हमें दो आए में अच्छो नहीं लगा। भीतर यहाँ चलो। काहे रे? हैं? तो ससुर के कछु है तो? हैं? हाँ तो नहीं जा रही। अरे बहू बिल्कुल तुम्हारी नहीं जा रही। जा रही, मोय पहुंचाने हैं। आफत बज्जे है, बे बकाती में फांसी लगा ले हो। आओ, आओ तो तुम जे हो जे लो, हम जे भी। हाँ तो खा लो, गड़ियो घर लगे तो खाओ हन के, उधर ही खाइयो अब। गुस्सा ना हो। ना पहुंचाओ बड़े भैया, तुम ना पहुंचाओ दो, गड़बड़ हो जाए पता है, हम आ जाए भी सो। का रे तुम जो बताओ हो का करेंगे, जो बताओ, जो बताओ कि, हैं? मोय जियन देने के नहीं सुख से, जो बताओ। ऊपर कह दे तो जाने, जाने, जा, और हम भी चले जाए भी, हम भी ना रह भी घर में, जा। हाँ, तुम्हें कौन नहीं जाने? मैं एक भी और कात, अगर मानी जात तो मैं और कात, मैं समझाऊँ तो। और उके दद्दा समझा लूँ ढंग से। आओ, और तना उनसे दद्दा से नहीं ऊट पटांग बतकाओ करने आओ, हैं? अरे तो हर देर हो गो, एक देर होता है, एक देर, हर देर जो त्योहार में यही, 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 यही। तो उन्हीं के सामने जुट गए होते हैं, हैं? सुनत सुनत भर तो गए। मोई तो इज्जत को ख्याल कर। ससुर की राय भर वो पालू तू। मैंने कही थी गरीब घर में कर दो ब्याह, वहाँ हाँ उते कर दो, उनकी खेती बाड़ी है। कह रहे? माँ तो कातो के 12वीं पास चाने। दहेज मिल ले है, जो मिल ले है। कौनो गरीब की आउती तो दद्दा की कही तो नहीं सुनी तुमने। आओ। चुप बैठो रहा। गरीब की होती तो निभा जाती बा। बताओ दद्दा ऐसे, हाँ। तना कैसो भैया के जो त्योहार को टेम आ। तुम्हारी बहू ये कहूँ गई है? हाँ, हाँ, अबे तो नहीं, हमारी तो घरे है। इन्हें पहुँचाने। काय बिन्नू, बेटा, तुम हो तैयार? इनके तमाशे बहुत देर होगा, देखा, तुम अपना बैग उठाओ और चलो। हम तो तैयार ही हैं दद्दा, बैग तक तैयार कर लो, चलो। जा बताओ, ऐसे रिश्तेदार नहीं देखे बन चुके हैं, सो उल्टो सीधो दरबार करत। तुम चलो दद्दा, चलो। मोय तो जाने दद्दा, मोय जाने। देखो तो, उ दमान है तो जाने का को का बर रहा, तो उल्टो सीधो, हैं? मैंने तो ढूंढा दद्दा ही ऐसो। अरे सो मैं का करूँ, मैं का पढ़ो लिखो, मैंने कि चलो पढ़ो लिखो है लड़का, हैं? का पढ़ो लिखो है, बाप तक तो को ऐसो रखो है तो बाप वो कहाँ से पढ़ जाए? उन्हीं को बड़ो भैया कितने मान लो, इसे बात करत प्यार से, बे तो ऊंची तो हरत बे के ना सी। हमें जाने हैं दद्दा, हम कोऊ की बात ना माने। हाँ, जाने सो फिर चलो तुम तैयार हो, जो दद्दा देख रहे हो तुम, साल भर में लुआवे आए और जान नहीं दे रहे। हैं? दद्दा देख लियो तुम, साल भर में हम पाए ऊपर कित्तो बात करा तो ये। अच्छा। आओ, दद्दा अब तो मारन तक लगे, पी मारन लगे? पी के यार दद्दा दारू। अच्छा, दारू भी पियन लगे? आओ दद्दा। तो सब करम करन लगे पूरी? सब ही करम करत दद्दा। हम ना जानते ऐसे, मान लो ऐसे पढ़ी लिखी जी। हैं? कछु पढ़े लिखे नहीं है, गवार रखे हैं। का बताइए बिन्नू, ऐसे गमार गट्टन से पालो परगो के का बताइए, कछु निकाल बना हमसे। का बताएं अच्छे गमार धरे। चलो, चलो बिन्नू। चलो बिन्नू, लो, चलो तुम जो बैग उठाओ और चलो, अब कोऊ की नहीं मानने। जा कोऊ लो। अरे, अरे, दद्दा तुम तो जेठे सियाने, तुम ही बिल्कुल, हम नहीं मान सके कोऊ की नहीं, हमें तो जाने है घरे, हमें लुवा के जेबी। अरे तो, हाँ भाई। देखो बड़ी दादा, समझाई दे रहे, हमें जाने और जाने, और ने मानो तो आज कोर्ट कचहरी तक हो जाए। आओ। लगाई 100 नंबर, 6 महीना तक बाहर न करो, रोहो तई सड़ी गली। सुन लाई। होगा हो तो रहन दो, 500 नंबर लगा लो, नहीं जाने तो नहीं जाने। अरे, अरे, ए, ए, ए। मोहल्ला सुन रहा पूरा, नाक कटवाए पर। हल्ला तो ना रे कर, चुप रह तू ना। ए बहू राजा, भाई तुम तनक शांत रहो, मैं तुम्हारे हाथ जोड़े। का दद्दा? हाँ। जो से कहो तुमने बिटिया है, हैं? हैं? और जो तुमने लाग हमने भाई यहाँ से कहो। वो नंबर लगा, ईके तो सारे के सारे देहो। वो बिल्कुल नहीं जाने। हाँ, बिल्कुल नहीं जाने। देखो पावने। और बता दो बिटिया। तुम ऐसो करो भाई कि दद्दा तुम समझदार हो, रुके रहो भाई। हम नहीं मान सके कोई, हम तो लवा के जाएगी भाई बिटिया। आफत हो जाए भाई तुम। हम खूब लवा आफत हो जाए, फिर हमारा वही है सरकारी उपाय। चाहे आज कटवा हो, चाहे मरवा हो, चाहे कोऊ कटे, चाहे मरे, आज जाने और जाने, बस चलो। आज लवा जाए भी हम। अरे, ऐसो करो, हो, ठीक है, ठीक है, तो ऐसो करो, चलो तुम दद्दा चलो तो बाहर, तने मैं बहू कछु पैसा चलो बिल्लू तुम, चलो, हाँ। हाँ, मैं तो पैसा ऐसा दे दो। ए बहू राजा। मोय नहीं सुनने बहू राजा, मर गओ बहू राजा। अरे तुम मोई सुनो, तो मोई हाथ जोड़ के विनती है, उ लड़का है, पतो आफत कर ले है। कर लीवे। अरे अबे मर, कल मरने तो सो अबे मर जाए। अरे ऐसो नहीं कहने आओ, कैसी हो भाई? वो तरह के मुंह तो ढाको भाई बिल्कुल, हैं? सब आड़ में आया था, बिल्कुल ही खा ली तुमने। आओ, बहू राजा भाई, मान जाओ भाई। अरे, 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 सारे, चुप, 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 चुप। मर जाए। मर, काय मैं नाखून में दे तो। मैं कहते वो के देने नहीं देना। तो शर्म नहीं है? उल्टा लगा दे, वो आदमी लगा दे। उनको बाप है ना? क्या नहीं मार रहा, हैं? चल भीतर, चल। भीतर चल। मर जा गई है। हाँ। मैं जाने हूँ, मर जा। हाँ। लौट के रहा। हाँ। मर जा। हाँ, बता रहा हूँ। शकल देख देखी शौक नहीं। ए, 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 बहू राजा, तनक तुम गम खाओ, तनक। हाँ, सब लोग जानो, ए, लौट के। तब आने के भीतर जा रहा हो क्या नहीं? कर दो। तब भीतर जा। हाँ। ऐसा कि हम खा लूँ। शौक नहीं है तुम्हारी करिया शकल देख। मैंने तो अरे, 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 भाई, काहे नहीं ये मान रहो, हैं? काहे नहीं मान रहो? चल। दो मार के। ए, ए बहू राजा, उठाओ भाई, उठाओ, उठाओ अपनो खलता, उठाओ, उठाओ। साहब, बाहर ना, ये बता दो मैं। की शकल देख मेरे को। तैं जा, जो शादी है, तैं जा, साजन लो। जा करिया, मर जा। ए, बहू राजा। अरे यहाँ कौन है? ए, ए, धरवा फेर के। मैं बड़ा भाई, तैं हाथ ना बीच मेरा बोल। भीतर जाते, भीतर जा। हमने इसको पूरी भड़ास निकाल, हमने चल, गड़िया खुला दे नहीं। ये बेकार है, जो तुम बेकार है, तुम ही। चल भीतर, चल। भीतर, चल भीतर, चल। कटिया कर दो हमें ये। हम आगे तक की जो अरे, अरे, चल, चल भीतर। आगी। हाँ। आगी लग जाए, आगी, हाँ। भीतर। जितनी तो भारी को निकाल रही है अपने। अरे, हम, चल भीतर। तुम ये करे जो तुम। हाँ, हाँ, हम करे। हाँ भाई, थाने कचहरी की हुई है, सो मोय जाने पर है। साहब, तैने मोई नाक कटा के धर दई पूरी। पढ़ी लिखी बहू देखी और बाई ऐसी निकरी। नहीं पे दम कर लई भाई ने। ए, ए बहू राजा भाई, गम खाओ भाई। कछु गम में नहीं खाने, वो करिया की शकल तो देख भी जिंदगी नहीं आने मोए। सही कह रही बहू राजा, ऐसो करो, हमारी शकल देख के आ जाइयो भाई। तुम हैं? कौन से गोरे धरे? अरे। चलो, आओ, तो बिल्ली तो हाँ, चलो, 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 चलो। आओ, मैं भी तो भैया ही भाई हूँ। दादा, तुम देख ना रहे थे, वो फिर मैं देख रहा हूँ बिल्लू। अब मैं जैसो करूँ, वाला सो मैं ही जाने। आओ। अरे, तुम सब करने चलो तुम। कछु नहीं, तना छींका झपटी आओ, ससुर लाल का आए हुए। अरे, हो गो छींका झपटी, ऐसी छींका झपटी नहीं हो। ऐसो करो दद्दा, लो चलो राम राम, हो गई राम राम। और देखो बड़े पावने, हाँ। आइयो लोग आवे यहाँ, सो चार जने, चार पांच लोग आके आइयो। हाँ, हाँ, अरे कछु नहीं, के अब घर के यहाँ अपनी और नहीं तो जितना ही ठिकान होते भाव, उसे ज्यादा होता है, देख लियो। अरे हाँ, कछु नहीं होने, कछु नहीं होने दद्दा, तुम जेठे से आने में, सा यहाँ पे देख में सजा दे तुम्हारा आत्मा। हाँ, ठीक है, हाँ, हम जाई थे। राम राम जी, राम राम, राम राम, राम राम। राम। दद्दा, अब तो मोए इते आना ही नहीं है, चलो करिया के लौट के। अब ना रो भी नहीं तुम, हैं? चलो, अब उन्हें घरे देख भी हम। अरे, बहुत आफत बन गई है। अब तो हमें लगे लुवावे जाने तो बस छूट नहीं है बात तो बहू। अरे, इस ससुर के ने, इने इतना ड्रामा करो कि का बता, मैं देखा थी यहाँ। पहले ये सुना दो। आओ, आओ, जाओ, हो, राम राम, राम राम जी, राम राम। ये हमें, आओ, जितनी परेशान हो निकल रहो, इते कर लो नहीं, उससे ज्यादा कर भी घरे। आओ, जब उन्हें पता चल है, आओ, कि कैसे हो, लवाओ पठे।